भागी के व्लॉग में आप मन के स्वागत है। और मैं जात हूँ शूटिंग में, और मोर माँ बिचारी हर चीज़ में सपोर्ट करथे। ये बोलथे कि कहीं भी जा, लेकिन खाना खा के जा, और खाना खा के नहीं जाबे ना तो तोला कहीं डहर जान नहीं देवों, ऐसे कहिथे। मोर वीडियो बनाए के समय ते काबर चिल्लाथे रे कुकरा? तो संगवारी हो, चलथन फिर सोमन भैया मन संग वीडियो बनाए बर। मैं बस बैठ गए हूँ शूटिंग में जाए बर, तो फिर चलथन फिर। तो संगवारी हो, किरना गांव पहुंच गए हूँ शूटिंग के लिए। सब तैयार हो गए हैं, निकलत हे घर से बैग वैग पकड़ के। तो फिर शूटिंग वाले जगह में जाथन, तो फिर चलथन। संगवारी हो, ये दे हमर कॉमेडी वीडियो के एक्टर मन, और एला तो आप मन जानत हव। जय जोहार, मोर नाम यशवंत मानिकपुरी है। मोर यूट्यूब चैनल का बोलना चाहत हस? मोर यूट्यूब चैनल के नाम है सोमन कश्यप प्रेजेंट। और तुम एला एडिट कर दूँ। हाँ। मोर चैनल ला सब्सक्राइब कर दूँ। अरे वाह, गजब। पूरा साफ कर दूँ। नहीं, नहीं, सही में मेकअप साफ हो गया, धोइस ता। मैं मेकअप है कहाँ करे नहीं पर। अरे, कैमरा तैयार हो गया, ये पसीना आ गया पूरा। हाँ। तो कैसे लगत हे गर्मी है? भारी गर्मी भाई। भारी गर्मी कहा गा। ये कैमरा मन तैयार हो गए हैं। तो संगवारी हो, अभी कैमरा की पूजा हुआ थी। तो चलो। ले पी, ले नारियल ले। तो संगवारी हो, हमर मन के शूटिंग होने वाला है। आज तोर बेटा वो बने। ये नाते वाला दादा है वो। माइक लगा दो, माइक लगा। वो ये है मेरे पास जिम्बल वाला में। दिखना नहीं चाहिए माइक। देखिए संगवारी हो, तो ये साइड रखना। शूटिंग वूटिंग में आबे ना, तो क्रीम पाउडर लगाबे तो पक पक ले गोरिया दिखथे। अब गाँव गली में रहिबे तो खाली इतना बिलवा दिखथों मैं यहाँ कि कुकुर मन देखथे ना, तेनो मन भूक के भाग जाथे। हाँ बाबू, आवत हूँ, ऐसे ही कुछ झाड़ू वाड़ू लगाए। ये हरे हमर कैमरा में। त कैसे लगत हे आज के शूटिंग ह? मस्त लगत हे, बहुत दिन बाद आए हैं। हाँ। तो वो आधा शूटिंग ह रूम में होवत हे। इंस्टाग्राम आईडी के नाम का है? गुलाबी कली। हाँ। भाग 1, गुलाबी कली भाग 1। अरे, का नाम है तो? नॉटी गर्ल 5627। संगवारी हो, ए हरे रमसिल्ला, ए हरे परमिला, मैं हरे समारू, ए हरे बुधारू। बदक। काय, दीदी, दीदी छलक जथे भाई, जुबान। माफ करना, गलती से दे देते हैं। जुबान छलन के कि नहीं? खसल के गिर गए का जुबान। दर्रा में। ब्रेकर नहीं बनवाए हो ना अपन जुबान में, एती तेती चल जाते हैं साला। अरे वाह, बड़ बढ़िया दिखत हे। तो संगवारी हो, तो पास्ता बन गए हैं, देख सकत हो कढ़ैया में। अउ एला कोन बना है? पास्ता तय बना है इसका? अउ का? सब झन भूखा गए हैं बेचारी मन। ये दे, देखे, गरीब के घर बसी नहीं रहे, प्लेट धर के आ जाते हैं। अरे, मंगैया कमी नहीं है गा छत्तीसगढ़ में। देखिए, अब यह कैमरा चलाए बर सीखत हे हमर ओमकार भाई ह। ये देखे, अब ये मांगे बर जावत हे, ये दो गा। घर में गजब से पदासी लगत साले लगी। टूरी मन अब्बड़ झन हे लगा। निकलत घलो नहीं हे साले। ऐसे चल हो गए। शूटिंग के पहला दिन रहिस मोर, अउ बहुत अच्छा लगिस हे, हंसी मजाक एकदम मस्त, सब झन सब अपन अपन में हंसी मजाक एकदम। दिलकुश फेफड़ा उदास होगे। तो अभी आधा शूटिंग ये डहार होवत हे एखर मन के, देख सकत हो आप मन ह। एक तो वाइब्रेट होवत हे। अरे भाई, मत चला दे गिम्बल, हाथ का डर से। ये बंद करे होगा। ये ऐसे रख दे। ये वो अनीता तो बारी कितना में हो? जाबे जाना भैया। फिर आवे ना, धीरे धीरे आवे। तही तैसे के है। नहीं, जाओ ना। ए, शांत रहो तो, माइक चालू कर ले। Ring, ring. ओंकार भाई, चुपचाप ले लो। Ring, ring. अरे, मोबाइल लगा। ऊपर कट गइस यार।